हाणे पावर कीअं सॉल्व कबो आहे उनखे पाण सम्झूं था पिया। पहिरियों सम्झो त पावर हूंदो छा आहे। ॾिसो मिसाल हे 2 आहे, इन जे मथां ही नंढड़ो करे 3 ॾिनल हूंदो आहे। इहो जेको मथां आहे इहो पावर आहे, ठीकु आहे। मुंहिंजे ख़्याल में अलजिब्रा तव्हां पढ़ी आया उन में हीअं जी मिसाल हे एक्स आहे, हे मथां ऐं इन जो जेको हे एक्स आहे इनखे पाण चवंदा आहियूं बेस, ऐं जेको मथां हे 2 ॾिनल आहे इनखे पाण छा चवंदा आहियूं, पावर चवंदा आहियूं, ठीकु आहे। हाणे जेकॾहिं नंबर्स में इहो पावर हुजे त इनखे सॉल्व कीअं कबो आहे। ॾिसो मिसाल था वठूं 2 जे मथां पावर 4 आहे। हाणे इनखे कीअं सॉल्व कंदासीं। काफ़ी स्टूडेंट इन में ग़लती कंदा आहिनि, छा कंदा आहिनि, ॿिनि खे ज़र्ब कंदा आहिनि कंहिंसां, चैन सां। 4 × 8 जवाब करे वेंदा आहिनि, इहो ग़लति आहे। जेको मथां पावर आहे न इहो अंग त हिन में ईंदो ई न सॉल्व करण में, यानी 4 हिते ज़ाहिर ई न थींदो। जेको बेस हूंदो आहे इनखे हमेशह इन सां ई ज़र्ब कबो आहे, यानी ॿिनि खे ॿिनि सां ई ज़र्ब कंदासीं। पर घणा दफ़ा जेको पावर हूंदो आहे सिर्फ़ु उहो ॿुधाईंदो आहे छा, दफ़ा या भेरा, यानी केतिरा दफ़ा असां हिनखे मल्टीप्लाई कंदासीं। ॾिसो 2 जे मथां पावर 4 इनखे असां कीअं सॉल्व कंदासीं। इनखे ॿिनि खे ॿिनि सां ज़र्ब करे वेंदासीं, घणा दफ़ा, 4 दफ़ा ज़र्ब करे वेंदासीं। ॾिसो 1 2 3 4। ॾिसो हे ॿिनि जे मथां पावर 4 जो मतिलबु छा आहे, ॿिनि खे कंहिंसां ज़र्ब करिणो आहे, ॿिनि सां 4 दफ़ा। ॾिसो ॿिनि जे मथां जेकॾहिं पावर 6 हुजे हा त असां ॿिनि खे ॿिनि सां घणा दफ़ा ज़र्ब कयूं आहे, 6 दफ़ा ज़र्ब कयूं आहे। हे 4 हे 5 हे 6, ठीकु आहे। हाणे ॾिसो जवाबु ॾिसो, 2 × 4 4 × 8 8 × 16। इन जो मतिलबु आहे 2 पावर 4 छा जे बराबरि थी वियो, 16 जे। अहिड़े तरीक़े सां हिते ॾिसो 2 × 4 4 × 8 8 × 16 1 16 16 2 16 32 32 दरबिया 2 64। इन जो मतिलबु आहे 2 पावर 6 बराबरि घणनि जो थी वियो, 64 जो थी वियो, ठीकु आहे। हाणे ॿियो एग्ज़ाम्पल ॾिसूं था पिया, मिसाल था वठूं 3 जे मथां पावर 4 आहे। हाणे इनखे कीअं सॉल्व कंदासीं। इन जो मतिलबु आहे 3 खे कंहिंसां ज़र्ब करिणो आहे, चैन सां। न, इहो ग़लति आहे। इहो तव्हांखे भुलाइण जे लाइ लिखां पियो, 3 जे मथां पावर 4 जो मतिलबु आहे 3 खे 3 सां ई ज़र्ब कंदो, पर घणा दफ़ा, 4 दफ़ा ज़र्ब। ॾिसो 3 असांखे 4 दफ़ा लिखणो आहे। ॾिसो 4 जो अंग किथे आयो आहे, 4 जो अंग किथे बि न आयो आहे, छो जो हे सिर्फ़ु ॿुधाए थो असांखे त केतिरा दफ़ा लिखणो आहे, छा लिखणो आहे, 3। हाणे ॾिसो ज़र्ब कंदासीं 3 × 3 = 9, वरी 9 खे 3 सां ज़र्ब कंदासीं 9 × 3 = 27, वरी 27 खे 3 सां ज़र्ब कंदासीं 81। इन जो मतिलबु आहे 3 पावर 4 = 81। हे असांजो आंसर आहे, ठीकु आहे। अञा ॿियो एग्ज़ाम्पल ॾिसो, मिसाल वठूं था पिया 5 जे मथां पावर 3 आहे। इन जो मतिलबु छा आहे, 5 खे कंहिंसां ज़र्ब कंदासीं, 5 खे 5 सां ई ज़र्ब कंदासीं, पर घणा दफ़ा, 3 दफ़ा। हाणे ज़र्ब छॾाईंदासीं। पहिरियों ॾिसो हिन ॿिनि खे 5 × 5 = 25। हाणे 25 खे 5 सां ज़र्ब कंदासीं 125, ठीकु आहे। अहिड़े तरीक़े सां ॾिसो 4 जे मथां पावर, जेकॾहिं मिसाल था वठूं 4 हुजे त हाणे छा करिणो आहे, 4 खे 4 सां ई ज़र्ब करिणो आहे। बाई चांस पावर बि 4 अथसि, पर असांखे हिन बेस खे लिखिणो आहे, घणा दफ़ा, 4 दफ़ा। जेकॾहिं इन जी जॻह ते 4 पावर 3 हुजे हा त असां चैन खे चैन सां घणा दफ़ा ज़र्ब कयूं आहे, 3 दफ़ा ज़र्ब कयूं आहे। 4 × 4 = 16 ऐं 4 × 16 = 64। हाणे मथियो कीअं छॾाईंदासीं, 4 × 4 = 16 4 × 16 = 64 64 ज़रबिया 4। ॾिसो मूंखे बि नथो अचे, मिंट में रफ़ ते सॉल्व करे ॾिसंदुमि। 4 × 16 हिकु मथे वियो, 4 × 6 = 24 ऐं 1 25 256। इन जो मतिलबु आहे 256 जे बराबरि आहे असांजो आंसर आहे। आई होप तव्हांखे पावर सॉल्व करणु अची वियो हूंदो। इहो हुयो सिंपल पावर। वरी पोइ हूंदो आहे डबल पावर, उहो तव्हांखे नेक्स्ट वीडियो में मां सम्झायां थो। मिसाल हीअं हूंदो 2 पावर 3 होल पावर 4। हाणे हिन टाइप जा कीअं सॉल्व थींदा, यानी डबल पावर आहे, हिकिड़ो पावर आहे उनजे मथां ॿियो पावर आहे। इहो कीअं सॉल्व थींदो, इहो नेक्स्ट में सिखूं था। फ़िलहालु तव्हांखे मां कुझु क्वेश्चन मोकिलियां थो जेके हे सिंपल पावर वारा आहिनि, इहे सॉल्व कयो त पोइ डबल पावर ते हलूं था।